चाचा हाँ बच्चा। आप लोग के मोछ देख करके एगो कहानी याद आवता। एगो कनिया के दूगो मोछमुंडा देवर लिया जात रहे। प्लेटफार्म पर कनिया वहाँ घूंघट उठा के ही करत दिया। तब ले आप जैसा एगो मोछ वाला पहुंचल, कनियावा झट्टे से घूंघट गिरा लिहलस। आ फिर गईल मोछिया वाला तो उठा लिहलस। अच्छा। एगो देवरा पूछलस कि का भौजी मोछिया वाला के चिन्हत तड़ू? तो ना चिन्हत तो नहीं की, तब काहे घूंघट गिरा लेलू? तो कहलस कि बबुआ दोनों जाने तो हमारे नियर बाड़ा जा का तो हम लोग से ला जाई। एक लकड़ी मरलस कि अब के मर्दन के मोछिया रखात नहीं खे, के हम मर्द के हम उगा चिन्हात नहीं के। इतना बात कलस की बबुआ दोनों जना हमारे नियर बाड़ा जा। लागे लवंडी जय